यूट्यूब क्रिएटेड बाय शत्रुघ्न यादव में। अउ जम्मो दर्शक मन ला, जम्मो संगवारी मन ला जय जोहार। अउ आज छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हमर तीनों के तरफ से। वो हमर साथ हे यूट्यूब चैनल के क्रिएटर बड़े भैया शत्रुघ्न यादव जी, अउ साथ में हमर कलाकार भाई विजय निर्मलकर जी। त संगवारी हो, आज हमन ह हरेली तिहार के पर्व में समय निकाल के आप मन के बीच लाइव आए हन आप मन से बात करे बर। अउ बहुत ही अच्छा मौसम ला देख के आप मन के बीच लाइव आए के समय निकाल के हमन आपसे मिले के कोशिश करत हन। अउ जेन भाई मन ह अभी हमर यूट्यूब चैनल ला देखत हे, वो हमर साथ जुड़े, बातचीत करें, काबर बहुत दिन बाद लाइव आए हन अउ अच्छा भी लगत हे। हमर बड़े भाई बाउंसर भाई सन्नी भाई, जय जोहार। हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। आप बहुत कीमती समय निकाल के हमर से बात करे के प्रयास जारी रखे हो, आगे रखे रहो। अउ मैं हा हमर बड़े भैया जी सी गौरव क्रिएशन के जो क्रिएटर है शत्रुघ्न यादव जी से मैं आग्रह करूं कि वो कुछ हमर जनता बर कहे आज के त्योहार बर। जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल जी सी गौरव क्रिएशन के देखइया सब्बो संगवारी मन ला हरेली त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। तो संगवारी हो, आज छुट्टी के दिन हे, तो आप मन से एक मुलाकात करे के बहाना हे सिर्फ यूट्यूब में लाइव आना। ऐसे तो डायरेक्ट आप मन के पास का झन कर तो नहीं जा सकन, तो यूट्यूब के जरिए ही आप मन से मुलाकात कर लेबो करके हमन लाइव आए हन। तो संगवारी हो, आप मन ला भी हमर मन से जो भी चर्चा करना है, बात करना है हमर यूट्यूब से संबंधित, हमर वीडियो से संबंधित, तो आप मन कमेंट करके हमन ला अवगत कराओ। अउ अभी तक आप मन हमर जितना भी वीडियो देखे हो, वो वीडियो में आप मन प्यार देव, बहुत वीडियो ला शेयर भी करे हो, अच्छा से देखे हो, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। एस के स्टूडियो शुभम भाई, हैप्पी हरेली। हाँ शुभम भाई, आपको भी हैप्पी हरेली, हरेली की हार्दिक शुभकामनाएं। आप जैसे शुभम भाई जो है टिकटॉक में अच्छा सुपर स्टार बनने वाला रहिस हे भाई, बस थोड़ा से ये हो गया कि टिकटॉक बंद हो गया तो बेचारा थोड़ा से ये हो गया, लेकिन वो भी बहुत अच्छा कलाकार है भाई। ये है भाई रतनपुर से है भाई शुभम साहू, है ना, शुभम साहू भाई। तो अब आगे बोलना चाहत हूँ संगवारी हो कि आप मन हमर वीडियो ला देखे हो, बहुत अच्छा कमेंट भी करे हो, बुरा भी लगिस होही त गंदा चीज़, बेकार चीज़ ला हमन ला बताए भी हो, जो भी गलत रिहिस तेला, एकर लिए आप मन के बहुत बहुत आभारी हन। और साथ ही आगे अउ जितना भी वीडियो आही, वो वीडियो में आप मन के सहयोग रही, यही कामना करत हवन। तो आगे मयंक भाई। जोहार का शुभम भाई, जैसे हमर बड़े भैया बोलत रहिस हे, शुभम साहू जी हा टिकटॉक स्टार बने के बहुत करीब आ गे रहिस हे, अउ एंड वक्त में चीनी अटैक होए के कारण वो थोड़ा सा भारत द्वारा बहिष्कार करके ओला हटाए गे हे। कोई दिक्कत नहीं है, काबर कि आपके जितना करीब हमन हन, उतना टिकटॉक में जितना आप अपन संगवारी मन से जुड़े रहे हो, वो आज भी जुड़े हे अउ आपके कलाकारी ला जानथे शुभम भाई। आगे प्रयास करत रहो, जैसे हमन करत हन, वैसने आप भी समय निकाल निकाल के प्रयास करो। एक्टिंग, डांसिंग, कोई भी क्षेत्र हो, हर इंसान ला वो चीज़ में प्रयास करना चाहिए, आगे बढ़ते रहना चाहिए। हमर मन के तो संदेश यही है। और जो भी रोशनी अग्रवाल जी, नमस्कार, हेलो मैडम, कैसे हो? आपका भी बहुत बहुत स्वागत है हमारे यूट्यूब चैनल में, आप हमारा लाइव देख रहे हैं। हाँ, विजय भाई, हाँ जी, ज़रूर हमारे विजय भाई से भी मुलाकात कर लीजिए, मैं विजय भाई से भी आप लोगों को संपर्क करवा देता हूँ। नमस्कार आप सभी दोस्तों को। अब सबसे पहले तो आप सब झन ला हरेली के गाड़ा गाड़ा बधाई, और सन्नी भाई ला दिल से एक बार अउ बधाई, कम से कम मोला पूछिस तो है, चुपचाप खड़े नहीं होते। और आप सब जो जितना जी जो भी हमर सब्सक्राइबर हो, तो इतना मया दुलार दो, हमन इतना आगे बढ़ात हो, ओकर लिए दिल से धन्यवाद है। ऐसी प्यार बनाए रखो, और हमर मन के जो वीडियो ओला शेयर करहु, लाइक तो करथो, दिखथे भी सामने, लेकिन हमन चाहथन कि थोड़ा से अउ ज़्यादा से ज़्यादा शेयर करहु, तो हमरो मन के थोड़ा से उत्साह बढ़ही और हम भी आगे बढ़ के अउ ज़्यादा प्रयास करबो। हम सब एक, हम सब एक ही और फैमिली है। सही बोले भैया जी। जरूर सन्नी भैया। सब फैमिली हन, सब मिलके ही आगे बढ़बो और साथ लेके आगे बढ़बो। हरेली त्योहार के जी, बहुत बहुत धन्यवाद आप सभी का। अरे, भावना जी, आपको भी हरेली पर्व की हार्दिक शुभकामनाएं, हरेली की बहुत बहुत बधाई। और आप हमर लाइव वीडियो में आए हो, एकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, मैं क्या मयंक, तुम कैमरे के अंदर आ जाओ। नहीं, सनी भाई, वो कैमरे के अंदर आने वाली बात नहीं है। एक्चुअल में वो उसमें ना, स्क्रीन में कमेंट दिखता है। हम लोग बहुत दूर तो कमेंट को देखने के लिए हम लोग को पास में आना पड़ जाता है, क्योंकि दूर से दिखाई नहीं देता कि क्या लिखा है। मेरे को तो थोड़ा बहुत दिख जाता है, चश्मा पहना तो, और मयंक भाई को नहीं दिखता ना, इसलिए वो पास में आ जाते हैं। ऐसे घुसे के रहती, तब घुस घुस के सब कराते हैं ना, वो बोलते हैं, बधाई देते हैं। न्यू वीडियो कब आएगा? आ रहा है? न्यू वीडियो बहुत जल्दी आ रहा है। बहुत जल्दी आने वाला है। सनी भैया नहीं बोल, रोशनी जी बोल रहे हैं। रोशनी जी बोल रहे हैं, न्यू वीडियो कब आएगा? कब आएगा जी? आएगा, आएगा, तैयारी है, फुल तैयारी है। जय जोहार। कौन सा कमेंट, किसका कमेंट है भाई? भूषण पटेल। भूषण भाई, अरे भूषण भाई मोर फेवरेट भाई, मोर अच्छे दोस्त है और साथ ही ये बहुत अच्छा वीडियोग्राफी करथे। भूषण भाई जो है मालीडीह से है। अच्छा। ये वेडिंग जो फोटोग्राफी है, वेडिंग शूटिंग है, ये काम बहुत अच्छा से करथे। और ओकर पास एक हार्वेस्टर भी है, हार्वेस्टर भी चलाथे। धान कटाई से लेके कर सकते हो आप मन। हाँ, जैसे कि अब शादी करना है, तब शादी करथे तो काय करथे, सबसे पहले धान पान लुआथे। तो काय धान पान लुआए बर है, तो फिर हार्वेस्टर के लिए भी भूषण भाई से संपर्क कर सकथव। धान पान लुआइस, ओकर बाद सीधा अब शादी होही, है ना, सगाई शादी। तो वो समय आप मन ला शूटिंग करना है, तो ओकर से भी संपर्क कर सकथव। बढ़िया बढ़िया वीडियो बनाथे, बढ़िया बढ़िया शूटिंग करथे, फोटोग्राफी भी बढ़िया करथे, और फाइनली एडिटिंग के लिए मोला देथे। एकर लिए बहुत बहुत धन्यवाद भूषण भाई। तो और वीडियोग्राफी जरूर कराओ। बहुत अच्छा शूटिंग करथे भैया जी, हाँ। तो हाँ, और एक बात और भाई आप मन ला कि जैसे कि हमर सब्सक्राइबर तो अभी लगभग 6000 से ऊपर हेबे, बस दुख अभी ई बात के होत हेबे कि हमन उतना वीडियो बनाथन, अपलोड करथन, लेकिन मुश्किल से 1000 से 1500 व्यू हो जाथे, त थोड़ा से तकलीफ जाथे कि इतना झन सब्सक्राइबर होए के बावजूद भी आप मन जे भाई देखथव, ओकर ले मैं बहुत बहुत आभारी हूँ, बहुत बहुत धन्यवाद देथव ओला। लेकिन जे भाई के पास नोटिफिकेशन जाथे अउ नोटिफिकेशन ला नज़रअंदाज कर देथव, ओकर ले थोड़ा से दुख लागथे कि हमन उतना मेहनत करके वीडियो बनाथन कि आप मन के एंटरटेन होए, आप मन ला थोड़ा हंसी मजाक से आनंदित कर सकन, यही हमर मन के प्रयास रथे। हमन अपन बिजी शेड्यूल निकाल के आप मन के लिए वीडियो बनाए के कोशिश करथन। त भाई, वो जेकर मन पास भी हमर वीडियो के इम्प्रेशन जाथे या कि यूट्यूब में इम्प्रेशन दिखथे ओमे, तो एक बार क्लिक कर ले करो, देख ले करो कि हमन काय वीडियो बनाए हन। कम से कम थोड़ा सा 10-15 मिनट तो नहीं रहे, कम से कम 3-4 मिनट तो देख ले करो, ताकि थोड़ा बहुत व्यू काउंट हो जाए, तो हमरो मेहनत थोड़ा साकार हो जाए। तो यही उम्मीद करथन कि आप जितना भी सब्सक्राइबर भाई हो और बहन हो, दीदी हो, भाई बहन जो भी हो, सब झन से रिक्वेस्ट है कि जब हमर वीडियो के नोटिफिकेशन जाथे तो एक बार देख ले करो कि कैसे वीडियो बनाए हन। वीडियो अच्छा लागही तो बेसिकली आप मन तो हमर लाइक करहू, लेकिन अच्छा नहीं लागही तो नीचे कमेंट करके भी बता दो कि ये मेर कुछ प्रॉब्लम है, एकर वजह से हमन ला ये वीडियो पसंद नहीं आए है करके। ठीक है। सनी भाई पूछत नेक्स्ट प्रोजेक्ट की तैयारी भैया, सनी भैया, हमार जो अगला प्रोजेक्ट है, बहुत जल्दी तैयारी चलत ओकर। बस ये ऊपर वाला मौसम ला साफ कर देना, त हमरो मन के जल्दी जल्दी अच्छा अच्छा वीडियो आयल चालू हो जाही। तैयारी, प्रोजेक्ट तो तैयार है, बस ये मौसम के विदाई के हमन इंतजार करत हन। अउ हमार जो रोशनी मैडम है, बोलत हे नवा वीडियो कब आही, त बहुत जल्दी नवा वीडियो आही। अभी सबके एडिटिंग चलत हवय, काम चलत हे। अउ बहुत बहुत धन्यवाद कि आप हमर वीडियो ला देखे बर इंतजार करत हव अतेक। हमार अच्छा अच्छा प्रोजेक्ट है अउ हमन ह एक छत्तीसगढ़ में नया टाइप के कुछ करना चाहत हन अउ हमर प्रयास जारी है, दिन रात मेहनत करत हन, कुछ ऐसे नयापन लाए के कोशिश करत हन जो आप मन ला भी पसंद आए। अउ हमर वीडियो ला जो भी देखथव, शेयर जरूर किया करो। और लाइक सब्सक्राइब जरूर करवाया करो, ताकि वहू मन ला देखे बर मिले, ओकरो मन के मनोरंजन होवय, है ना? भाई मोर भैया सन्नी भैया जरूर आपके भी इंट्रोड्यूस करवाहूँ, लेकिन आप जब आहू त एक बार लाइव जरूर साथ में करबो हमन ह। अउ जे सन्नी भाई हमर से कांटेक्ट में हे, मैं ओकर मन के तको परिचय करा देथव। हमर फिल्म इंडस्ट्री के बाउंसर भाई हे, बॉडीगार्ड हे, अउ बहुत ही अच्छा सपोर्ट करथे वहू ह। एक्टिंग भी बहुत शानदार करथे। बड़ा खतरनाक लुक वाला डेंजरस खिलाड़ी हे वहू ह। अभी की जो हमर जोहार छत्तीसगढ़ फिल्म आ हे। हाँ, जोहार छत्तीसगढ़ में भी नेता के बॉडीगार्ड बने हवन तो भैया विलेन। हाँ, जब भी अगर ये जोहार छत्तीसगढ़ अगर फिर से टाकीज में लगथे या फिर टाकीज फिर से ओपन होथे, तो आप मन जाके देखू, हमर सनी भाई दिखी दबंग। हाँ, एक ठक अउ संदेश आहे कि योगेश यादव ला नंदा गे जी कहात हे। भैया, वो कहीं नहीं नंदायन, आप मन भी हमर दिमाग के सुरता म हव। आप ला भी, आपके भी बहुत बहुत स्वागत हे, हमर साथ लाइव जुड़े हो। अउ हरेली तिहार के जम्मो भाई बंधु मन ला गाड़ा गाड़ा तिहार। आज पहला छत्तीसगढ़ के जो तिहार चालू होए, एखर बाद तो एक से एक तिहार आने वाला हे भाई। आनंद लो, मजा लो। हमर यूट्यूब जीसी गौरव क्रिएशन क्रिएटेड बाय शत्रुघ्न यादव ला देखो, अच्छा अच्छा वीडियो आने वाला हे, धमाका मचाने वाला हे। अउ बहुत सारा अच्छा अच्छा एल्बम भी उतारत हन हमन ह। अउ बस आप मन के मया दुलार आशीर्वाद के बहुत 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 ज़्यादा ज़रूरत हे। हमर संग बनाए रखो। मैं विजय भाई से भी बोलूँ कि वो भी कुछ बोले, काहे माइक धरे धरे महूँ थोड़ा सा ऐसे लगथे कि माइक लाइव में ही आप मन ला दे दो। यादव ला जानथव का भाई बोलत हे? तो टिर्रू यादव वो वाला भाई हरे जो हमन बनाए रहेन। टिर्रू यादव ला thank एक ठो वीडियो बनाए रहेन भाई। डॉक्टर वाला काय वीडियो हरे? डॉक्टर और मिस्टर ठेलाराम। मिस्टर ठेलाराम, मिस्टर ठेलाराम में जो लास्ट में इंट्रोडक्शन के समय आथे ना हमर टिर्रू भाई, वो मोर मौसी के लड़का हे, वो कमेंट कराथे कि जानथव का भाई करके। जानथन भैया, जानथन। जानथन। भाई, अब हमर मन संग जो भी जुड़त हे, त हम मन ला जानना पहचानना जरूरी हे, जानथन गा। बहुत बहुत धन्यवाद। जो एक बार मिल गे ओला हमन तो जानथन गा भैया, बस मिलत देरी आप मन के, जत्ता कांटेक्ट में हो, सब हमन परिचित हो, हमन कभी भूलन नहीं। अतना तो साहब बनेन गा, गाँव घर के हमन लइका हरन, तो अपन गाँव फैमिली के जो जितना भी हो, सब ला तो याद रखना पड़थे। और आप मन सब हमर परिवार हरो, आप मन ला कैसे भूल सकथन? तो आज जैसे भैया बोलत रहिस मयंक भैया कि हमर जो वीडियो बहुत सारा भी आने वाला है, और शत्रुघ्न भैया बोलत रहिस हे कि जो आप मन के व्यूअर है, हमन ला बहुत कम मिलत है। अभी एक दो गाना है, गाना जो आय रहिस हे, ओमे अच्छा प्यार देव आप मन, हम वैसे ही प्यार बनाए रखो और वैसे ही व्यूअर हमन ला दो, ताकि हम भी उत्साह के साथ अउ अच्छा अच्छा वीडियो बनान। आप मन जैसे जितना सपोर्ट करहू, उतना ज़्यादा हमन ओकर से अउ बेहतरीन वीडियो बनात जाबो। और हमर पास बहुत सारा प्रोजेक्ट पड़े हुए हैं, बस देरी है तो आप मन के सपोर्ट के। आप मन जितना जल्दी जल्दी हमन ला सपोर्ट करहू, जितना हमर वीडियो आ जाथे, उतना जितना जल्दी सपोर्ट करत जाहू, वो जितना आगे बढ़ही, तो हमन खुश होके अउ जल्दी से ओकर तैयारी करबो आगे वाले वीडियो के। तो अभी तो हमर वीडियो आगे आने वाला है, जेकर तैयारी अभी चलत है हमर मन के। जोर शोर से चलत है। और बता दूं? बता दो। और जो वीडियो आने वाला है, वो एक बेहतरीन सॉन्ग है। पहली बार लफाड़ूगिरी करते हुए नजर आही हमर, का बोलथे, विजय भाई और विकास भाई, जो कि अभी नजर नहीं आए एमे, काबर कि वो हमर पास नहीं है अभी, वो अभी अपन काम में व्यस्त है, हरेली तिहार मनावत है। त ओमे आही विजय भाई और विकास भाई, जो बहुत ही शानदार तरीके से लड़की ला इम्प्रेस करते हुए एक ठो गाना आही, जेकर नाम है पड़ोसिन टूरी। तो नाम तो थोड़ा अटपटा लागथे सुने में, छत्तीसगढ़ी शब्द ही अजीब है कि टूरी बोले लड़की हरे, हालांकि एकर मतलब, लेकिन टूरी बोले तो अजीब लागथे, लेकिन अजीब शब्द है, लेकिन वीडियो और गाना शानदार है। ओकर बस इंतज़ार करो, कुछ ही दिन के इंतज़ार के बाद वो वीडियो आप मन के सामने यूट्यूब में आ जाही। और आप मन से उम्मीद करथन कि आप मन भी वो वीडियो लो ऐसे ही प्यार दी, जैसे कि पुराना जो हमर वीडियो मन ला देत आए हो। तो और जो भी, हाँ? विनय भैया बोलत हे, "जल्दी लाओ वीडियो।" बिल्कुल भाई, जल्दी लाबो, बस मौसम सही रहाय और आप मन के प्यार इसने बने रहे, तो जल्दी से जल्दी वीडियो आही। हीरो बोलत हे और विकास दुकान में होगा। विकास भाई, आप दुकान में बैठे बैठे लाइव देखत हो, धन्यवाद आपके भी। और हरेली तिहार के विनय भाई, विकास भाई अभी भी लाइव आओ, हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई आप मन ला भी। अउ जे हिसाब से अभी हमर बड़े भैया बताइस कि विजय अउ विकास सेन जी के जो आने वाला एल्बम है, परोसिन टूरी छत्तीसगढ़ी एल्बम, जेकर गायक हमर भैया रोहित साहू जी है। मैं रोहित भैया अगर कहीं ना कहीं अगर देखत होही तो माफ़ी चाहत हों, बहुत लेट करेन, लेकिन ताबड़तोड़ आने वाला ये गाना है परोसिन टूरी। ये एक ऐसे सॉन्ग है, ऐसे गीत है जेमे पड़ोसिन टूरी जो पड़ोस में रथे, ओला दोनों पड़ोस के लड़का मन ह पसंद करथे, चाहने लग जाथे, त ओला इम्प्रेस करे के कोशिश करथे वो। फाइनल ला मत बतावे, नहीं देखही नहीं। हाँ। फाइनल का ही चले। तो आखिरी में का होने वाला है, ओला देखे बर आप मन ला तो वीडियो देखे हाँ, तो एकर बर आप मन वीडियो देखो, ये थोड़ा सा सस्पेंस रखत हन। आपस में कैसे ओला इम्प्रेस करना चाहथे, बहुत सारा तरीका अपनाथे, तो का तरीका है, कैसे है, बहुत मजेदार है वीडियो। हाँ, तो ओकर लिए आप मतलब तो वीडियो वेट करे लागी बने, ओकर इंतजार करे लागी, ओकर बाद आप मन आनंद लू वो चीज के। धन्यवाद विकास भाई, शुरू से देख रहे हो, लेकिन अभी अभी कमेंट आ रहा है आपका 3 बजे के बाद। और हर्ष पटेल, धन्यवाद भाई, आप ला भी गाड़ा गाड़ा बधाई हर्ष पटेल। हर्ष पटेल ह हमर विजय भाई के स्टूडेंट हवय, वहू इंटरेस्टिंग हे, हमन चाहथन कि वहू हमर साथ देवय। अउ बहुत दिन से बेचारा बोलत रहिस हे, त जरूर आपके इंटरेस्टिंग शौक ला पूरा करबो। हमर एक ऐसे चैनल है भैया, जेकर जो भी शौक है डांसिंग, एक्टिंग, गायकी लाइन में, वो हमर व्हाट्सएप में संपर्क जरूर करें। आप मन के पास पोस्ट पहुँचे होही, जेमे व्हाट्सएप नंबर भी है। जेकर गायकी लिखे के शौक है या गाए के शौक है, या मान लो जेकर गाना बन चुके अउ वीडियो नहीं बना पात हे, त वो गायक भाई बंधु मन भी हमन ला गाना ला भेज सकत हे, अउ हमन ओकर अच्छा से वीडियो बना के, अच्छा नया कोरियोग्राफी करके हमर चैनल के द्वारा ओकर प्रचार कर सकत हन। जेकर पास होही या आप मन के अउ कोई पहचान होही, त प्लीज आप मन से रिक्वेस्ट है, आग्रह है कि हमर बात ला ओकर तक पहुँचावव, अउ ओकरो मन के कोई कहीं ना कहीं काम आए। हमरो मन के सौभाग्य के बात होही कि नया नया ऑफर मिलत जाही, नया नया कलाकार मन ला लेके बनात जाबो, सब ला मौका देबो। डोमन लाल भैया। डोमन भैया, जय जोहार गा, आप ला भी गाड़ा गाड़ा बधाई हरेली तिहार के, घर परिवार सब सुखी रहे। कोन हरे जानत हो? अउ हमर तो हमर शूटिंग कर रहे हैं, का हरे, रुनुक झुनुक पैरी बाजे कवर सॉन्ग में जो हमर असिस्टेंट रहिसे, सहयोगी रहिसे बे, जो हमला चिप्स खवाए बहुत। अच्छा, अच्छा, हाँ। डोमन भाई है। भाई, भाई, मैं तो चिप्स खवाई ला अब्बड़ याद करत हूँ भैया। जहाँ कहीं भी हो, चार पैकेट अउ ला लूँ। हरेली तिहार के पर्व के सरप्राइज लेके। वीडियो में भी आप मन से उम्मीद है कि चिप्स और नाश्ता लाओ। और दुख है भाई कि उतना अच्छा वीडियो बन रहिसे, रुनुक झुनुक पैरी बाजे के कवर सॉन्ग, पता नहीं सामने वाला ला हमर मन से का तकलीफ रहिसे, का प्रॉब्लम होइसे कि हमर ला स्ट्राइक दे दिस, तो स्ट्राइक की वजह से हमर चैनल में 90 दिन की स्ट्राइक लग चुके हैं। तो बस ये है कि हमन ह उकर सॉन्ग ला इस्तेमाल करके हमन एक अच्छा से गाना बनाए के कोशिश कर रहे हैं, वीडियो बनाए के कोशिश कर रहे हैं। हमन ये सोच के वीडियो बना रहे हैं कि नॉर्मली सब झन भी होय, बड़े जो कंपनी रथे, म्यूजिक कंपनी, ओकर वीडियो ला लेके, ओकर गाना ला लेके कवर सॉन्ग बनाए जाथे। तो वही उद्देश्य से हमू मन ह सोचेन कि चलो भाई, ये गाना अच्छा चलत हे, हम लोग मन के पसंद हे, त हमर क्रिएटिविटी ऐसे अपन अंदर हेबे, ओला इही गाना के माध्यम से दिखाए के कोशिश करबो करके। अउ कुछ दिन वीडियो चलिस भी हे अउ देखे भी हो आप मन ह कि जहाँ तक वीडियो आप मन ला अच्छा लागिस होही, ऐसे हमन उम्मीद करथन, काबर कि नीचे कमेंट में अच्छा अच्छा ही कमेंट आप मन कर रहे हो। मगर पता नहीं ऐसे कौन शख्स है या फिर कंपनी वाला कैसे हमर वीडियो ला देख रहिस। ऐसे में आज तक तो इतना सारा वीडियो बनाए हन, बहुत सारा वीडियो कवर सॉन्ग बनाए हन, सुंदरानी वीडियो वर्ल्ड्स के, एवीएम के, केके कैसेट के, सबके कवर सॉन्ग के वीडियो बनाए हन, लेकिन आज तक वो मन कभी स्ट्राइक नहीं दे हे। पता नहीं ये रुनुक झुनुक पैरी बाजे वाला जो वीडियो चलिस, अच्छा चलिस हे, बहुत जल्दी रैंक कर गिस हे, तीसरा नंबर में रैंक करत रहिस यूट्यूब में। ओरिजिनल वीडियो के बाद हमर मन के वीडियो आत रहिस हे। तो का तकलीफ होइस हे, का समस्या होइस हे, बिना कुछ इन्फॉर्मेशन के, बिना कुछ, नीचे मेल भी कर रहे हैं कि अगर कॉपीराइट स्ट्राइक या क्लेम करना होही तो एक बार हमन ला एमे क्लेम मेल कर दहू, ताकि हमन वो वीडियो ला हटा दन, ताकि हमर चैनल में स्ट्राइक मत आए करके। तो किसी प्रकार के मेल भी नहीं आइस, ना कुछ भी नहीं आइस, डायरेक्ट हमर वीडियो ला यूट्यूब से उड़ा दे गिस। तो बहुत तकलीफ होइस हे, काबर कि ओमे पैसा खर्च करके भी बढ़िया से बनाए रहेन, और दिन भर भले शूट करे हन, तेमे मेहनत लागिस, लेकिन ओकर से पहले जो तैयारी कर रहेन 3-4 दिन पहली के, तो वो तैयारी, वो मेहनत व्यर्थ गए, तो एकर बहुत तकलीफ होथे। तो बड़े जो हमर कंपनी हेबे, म्यूजिक कंपनी, ओकरो मन से एक रिक्वेस्ट करथन कि आप मन बेसिकली, बेशक आप मन हा हमन ला कॉपीराइट क्लेम करो। कॉपीराइट क्लेम करे से हमन ला कोई तकलीफ नहीं है, काबर कि ओमे जो क्लेम आए से जो भी पैसा हमर मन तरफ इनकम बनथे, वो डायरेक्ट आप मन के अकाउंट में चले जाही। तो हमन ला पैसा के उतना है नहीं है, काबर कि अभी तक हम पैसा के लालच से वीडियो नहीं बनाथन। हमन एक अपन अंदर जो थोड़ा बहुत हुनर है, ओला बाहर दिखाए के लिए ही वीडियो बनाथन। तो होइस वही कि हमर जो वीडियो है, तेला स्ट्राइक दे दिस डायरेक्ट। तो वही हमन रिक्वेस्ट करथन कि स्ट्राइक मत दो, हमर बड़े म्यूजिक कंपनी वाला सर मैडम जो भी हो, आप मन से रिक्वेस्ट है कि स्ट्राइक मत दो, सिर्फ कॉपीराइट क्लेम दो, ताकि हमन अपन कला ला गाना के माध्यम से दिखा सकन। काबर कि हमन छोटे-छोटे कलाकार हरन, तो बड़े-बड़े म्यूजिक वगैरह तो हमन बना नहीं सकन। तो आपे मन के म्यूजिक ला एक सहारा लेके आगे बढ़े के कोशिश करथन। तो आप मन हमन ला थोड़ा से मदद करहू, तो हमन भी थोड़ा बहुत आगे बढ़ सकथन। अउ अच्छा कोशिश करत करत हो सकथे कि आप मन के भी हमन काम आ सकन। तो वही प्रयास करथन। तो आप मन से यही रिक्वेस्ट है कि स्ट्राइक दे के बजाय आप कॉपीराइट क्लेम करो और आप मन के जो मेहनत के पैसा है वो आपे मन के पास जाए। हमर वीडियो जितने ज़्यादा अच्छा चलही, उतने ज़्यादा हमर में एड्स आही, एड्स आही तो पैसा के इनकम भी होही, तो वो इनकम आप मन के पास जाही, तो आप ही मन के फ़ायदा है, हमर तो कुछ फ़ायदा नहीं है। तो आप मन स्ट्राइक ना दे के, आप मन से रिक्वेस्ट है, क्लेम करिए। तो जे हिसाब से अभी हमर बड़े भाई बताइस हे कि स्ट्राइक ना दे के, जे मान लो अगर हमन काकरो ओरिजिनल गाना के कवर सॉन्ग बनाथन, तो वो स्ट्राइक ना दे के हमन ला क्लेम दे सकथे, अउ हमर बनाए हुए एल्बम में जो भी पैसा आथे, वो अपन तरीके से वो ले सकथे, हमन ला कोई एतराज नहीं। लेकिन हमन ह कवर सॉन्ग एखर बर बनाथन भैया हो कि हमर हर कलाकार के जो स्टोरी रथे, कहीं ना कहीं अलग तरीका से पेश करे के रथे। तो हमन ह कुछ नया स्टोरी में थोड़ा हट के बनाए रहेन अउ बहुत अच्छा चलिस। अउ जो भी वो वीडियो देखे, जो भी प्यार, मया, दुलार, आशीर्वाद ओमे देथे गाना बर, मैं बहुत बहुत धन्यवाद चाहत हूँ। जो हो गे सो हो गे, बस ये है कि अब हमन ह मेहनत करत हन अपन जगह, अउ नया नया प्रयास रही आप मन ला एंटरटेनमेंट करे के। बस आप मन अपन मया दुलार अइसने बनाए रखो, छोटे मोटे बात होते रथे। अउ आगे बहुत सारा मतलब सफर बाकी है, त हमर नया नया आगे चला। मैं जल्दी जल्दी गोठियाना चाहूँ। अउ वहू मन ला बता दूँ, जेकर जेकर जो शौक होही, वो हमर यूट्यूब में आके संपर्क करें, हमन सब ला मौका देबो। हमर यही ये हवे कि सबके साथ मिल के काम करना चाहत हन। अउ बस मेहनत ही एक रंग लाथे, हमर मन के मेहनत ह जारी है। आप मन भी हमर सपोर्ट करो, ताकि हमन अच्छा अच्छा आप मन के मनोरंजन, एंटरटेनमेंट करान, अउ आप मन ला भी अच्छा लगे। यही हिसाब से आप मन हमर साथ देव, बहुत बहुत धन्यवाद। मैं चाहूँ कि शत्रुघ्न भैया भी आप मन बर कुछ बात रखे। तो बस भाई, जाते हुए एक ही बात बोलना चाहता हूँ कि जितना भी हमर वीडियो आथे, थोड़ा बढ़िया से ध्यान से देखे करो, और जो भी अच्छाई लगथे, ओला नीचे कमेंट में लिख दे करो कि हाँ भाई, ये मेरे आप मन की वीडियो बहुत अच्छा लगिस। बाकायदा में टाइमिंग भी लिख दे करो कि टाइम में ये वीडियो बहुत अच्छा लगिस। और जो भी कमी लगथे, ओला नीचे कमेंट में भी लिख दे करो कि ये मेरे के जो सिनेमेटोग्राफी है या एडिटिंग है या फिर कलर करेक्शन या फिर एक्टिंग है, वो अच्छा नहीं लगिस, ओला नीचे लिख दे करो, ताकि हमू ला अपन गलती या अपन कमी के एहसास हो सके। एहसास होथे, लेकिन एक्यूरेट हमन नहीं जान पान कि ये जगह हमर मन से गलती होए करके। तो आप मन ह हमर मन लिए एक दर्पण के समान हरो, जैसे हमन दर्पण के आगे जाके अपन चेहरा ला निहारथन और देखथन कि चेहरा में का कमी है और का सुंदरता है, वैसे ही आप मन हमर मन लिए एक दर्पण हरो। तो आप मन जब कमेंट करथव, तो हमन ला पता चल जाथे कि हमर अंदर में काय अच्छाई हे अउ काय कमी हे, तो वो सब अच्छाई अउ कमी ला आप मन नीचे कमेंट करे करो। अउ एक बार अगर वीडियो ला खोल देव, एक बार अगर वीडियो ला क्लिक कर देव, तो पूरा कंप्लीट आखिरी के होत ले देखे करो। देखे के मन नहीं रहे तभो ले चालू करके छोड़ दे करो, फिर काबर कि हमर वीडियो ज़्यादा लंबा नहीं रहे, 5 मिनट के रथे। 5 मिनट में आप मन चाय पानी नाश्ता कुछ भी कर सकथव, तो 5 मिनट के लिए वीडियो ला ऑन करके छोड़ दे करो, बस अतने रिक्वेस्ट है, ताकि ऑन करहू तो हमर वीडियो रैंक में रही, नहीं तो फिर वही फिर पीछे चल दिही, तो हमर मेहनत ह व्यर्थ हो जाही। तो बस वही रिक्वेस्ट है कि जैसे भी आप मन सामने थंबनेल आथे, नोटिफिकेशन आथे, तो वीडियो ला क्लिक कर दे करो, थोड़ा देर चलन दे करो, थोड़ा देर नहीं हुए, पूरा चलन दे करो। अब पूरा देखे करो, अच्छा लगथे तो पूरा देखे करो, शेयर भी करो, धड़ाधड़ लाइक मारे करो। अब बुरा लगथे तो फिर कोई बात ही नहीं भाई, और का बोल सकते हैं ना, तो है ना? बुरा लगथे तो का चीज बुरा लगथे, वही बता दे। हाँ, ये का बुरा लगथे, बोल सकते हैं। तो यही है। और दूसरी बात कि अभी हमन ह जतना भी नया नया कलाकार है, जैसे कि कभी का टिकटॉक बंद होए से बहुत सारा कलाकार मन ला अपन कलाकारी दिखाए के अवसर नहीं मिल पात हे। और नया नया प्लेटफॉर्म आए हे, तो नया नया प्लेटफॉर्म ला भी बहुत टाइम लगही ओमे फेमस होए में। तो हमर भी एक प्लेटफॉर्म एक ठो यूट्यूब हवे, तो अपन व्यक्तिगत यूट्यूब चैनल खोलना चाहथे तो बिल्कुल खोल सकथे, लेकिन हमर टीम के अगर साथ लेना चाहथे तो उकर मन के, आप सब मन के हमर टीम में स्वागत है। आप मन आओ, हमर टीम से जुड़ो, और जैसे आप मन ला गाए के शौक है या गाना गाना आथे अच्छा से, या फिर आप मन ला आथे, वीडियो शूटिंग करना भी सीखना है, ये भी एक ऑप्शन है, वीडियो शूटिंग करना भी सीखना है, एडिटिंग भी सीखना है, तो आप मन हमर मन साथ आके संपर्क कर सकत हो। और साथ ही साथ नया कलाकार मन ला हमन हर नया नया वीडियो में ओकर कलाकारी के हिसाब से अवसर देबो, और वो भी एकदम निःशुल्क, मुफ्त, किसी प्रकार के शुल्क नहीं है। आमतौर पे है, हर यूट्यूबर जो रहते हैं, वो मन ह कलाकार मन ला बुला लेथे कि निःशुल्क रही करके, लेकिन बाद में ओकर से पैसा ले लेथे। तो ये वाला समस्या हमर मन पास नहीं है। हम हर चीज़ ला एकदम फ्री में करना चाहथन। तो आप मन अपन कलाकारी दिखाओ, आओ हमर चैनल से जुड़ो। और भैया पाले ध्रुव भाई, आप ला भी बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई हरेली तिहार के। आप हमर साथ जुड़े हो, स्वागत है आपके यूट्यूब लाइव जीसी गौरव क्रिएशन क्रिएटेड बाय शत्रुघ्न यादव में। और मैं हा विजय भाई से वो कुछ बात आप भी करो। पालेश भैया के, आप मन ला थोड़ा सी, का बोलथे जी, ओकर इंट्रो कराना चाहत, तो वो जो है मोर एक सॉन्ग आए रिहिसे, मैं हो गया दीवाना तोर वाला जो गाना रिहिसे, वो ओकर सिंगर हरे। तो भैया जो अभी जुड़िस हे, धन्यवाद। और अपन भी हर बार कमेंट करके बतात रहथो कि वीडियो कैसे हे, का रहिसे, ये सब जानकारी आप मन देथो और दिल बहुत खुश हो जाथे ऐसे सुन के। तो जितना भी कमेंट आप मन के आथे, चाहे वो हमर कमी ही काबर नहीं रहे, तो वो हमला देख के हम पढ़थन ना, तो हमला लगथे कम से कम कि हमर भैया मन है या हमर दीदी मन, जो भी है, बहन मन है, जैसे भी वो मन हमला बताथे तो सही, ताकि हमन ह आगे वो गलती ला सुधार सकन, और जैसे कुछ कर सकन, ताकि अगले बार आप हो जैसे काकरो भी व्हाट्सएप में, तो वही व्हाट्सएप के कमेंट जो है यूट्यूब में कर दे करो, ताकि अब की मन भी देख के लगे, मतलब समझ में आए कि हाँ, कि एकर देखने वाला कितना झन है। तो ऐसे आपके कमेंट हमला मिलते रहे, ऐसे प्यार, मया दुलार मिलते रहे, यही हमन तो चाहत हन। और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट चाहत हन आप मन के। तो फिर जितना ज़्यादा सपोर्ट आप मन के मिलही, उतना ज़्यादा हम उतना खुश हो जाबो, और वही खुशी ला हमन फिर से अच्छा से वीडियो में डाल के आप मन के सामने परोसबो, तो ओला आप मन और अच्छा से एंजॉय करो। तो भैया मन जैसे बतात रहिसे, जो भी कलाकार है, जो हमारे साथ रहना चाहते हैं और हमारे साथ काम करना चाहते हैं, वो बिल्कुल हमारे से संपर्क करो और हमन अब बिल्कुल साथ देबो ओकर, चाहे वो कोई भी रहे। और चाहे ओला जो भी आथे, जैसे कॉमेडी है, कई झन कॉमेडी बहुत अच्छा करथे, कई झन के डांस बहुत अच्छा रहथे, तो ओकर जो भी क्वालिटी ओकर अंदर, वो क्वालिटी के ला हम सामने लाबो। अभी भी हमन लाए रहेन, जो अभी नेक्स्ट वीडियो जो, लेकिन वो हट चुके हैं यूट्यूब से। वो दोनों जन नया कलाकार रहिस हमर मन के लिए, हमर चैनल के लिए पहला वीडियो रहिस ओकर मन के, और ओकर वीडियो बहुत अच्छा चलत रहिस। हमला लगिस कि ये वीडियो बहुत अच्छा आगे भी जाही, फिर का करबो, दुर्भाग्य हमर मन के कि अच्छा वीडियो बने के बावजूद हमन इसे मिलिस हे, लेकिन हमन उतना नहीं करत हन कि जैसे वीडियो बने रहिसे, हमला पता चल गे रहिसे आप मन के मया दुलार से, जितना जल्दी हमला कमेंट करके बताए रहे हो, लाइक करे रहे हो, व्यू बढ़े रहिसे। तो ऐसे ही लाइक के हमन अपेक्षा करथन, ऐसे ही व्यू के हमन अपेक्षा करथन हर वीडियो से, और आप मन के इसी कमेंट के हमन इंतजार करत रहथन। तो बिल्कुल आप मन ऐसी मया दुलार बनाए रखो, और और कोई भी सवाल होही आप मन के अभी हमर मन से, या हमर मन से कोई भी शिकायत होही, त अभी तुरंत कमेंट करके बोलो भाई। जो भी भाई मन अभी लाइव वीडियो देखत हो, वो मतलब हमर मन से कुछ भी समस्या होही, कोई शिकायत होही या हमर कोई अच्छाई होही, ओला कमेंट के जरिए अभी तुरंत बताओ। संगवारी हो, थोड़ा सा व्यस्त हो, एक कॉल आने की वजह से मैं थोड़ा हट गया था। बधाई मिलत हे। अभी बस आप मन के मया दुलार के बहुत ज़्यादा ज़रूरत है और हमर मन बस यही प्रयास जारी है कि अच्छा अच्छा वीडियो पेश करन। आप मन देखो, अच्छा अच्छा आगे से आगे शेयर करो। और काय देखो, आप मन अगर हमन ला सपोर्ट करथो ना, त हमन ला एक नया जोश मिलथे कि हाँ यार, कि कोई तो सपोर्ट करत हे, त ओखर से हमन ला एक नया एनर्जी, अइसने मया दुलार बनाए रखो, एनर्जी देत रहो, सपोर्ट करो, और धमाकेदार और एक से एक वीडियो देखत रहो। बस हमर मन के यही निवेदन है। और हमर साथ जो भी लाइव अभी जुड़िस हे, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। हरेली तिहार के फिर एक बार आप मन ला गाड़ा गाड़ा हमर टीम के तरफ से, GC Gaurav creation YouTube channel created by Shatrughan Yadav ji के तरफ से बहुत बहुत बधाई हो। अइसने मया दुलार बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।